हिंदी। स्वर और व्यंजन। स्वर अ, आ, इ, ई, उ, ऊ, री, ए, ऐ, ओ, औ, अम, अहा। अ से अनार, आ से आम, ई से इमली, ई से ईख, उ से उल्लू, ऊ से ऊन, री से ऋषि, ए से एक, ऐ से ऐनक, ओ से ओखली, औ से औषधी, अन से अंगूर, अह